ए छुट्टा छड़ाटा ता गुटे टेंगरी पूरा छुट्टा समस्त धर्म शेर को तो बांधा कि अच्छी केड़ी दरकार है ना आइबो ना से पटे तो पोषी आसती ना के बाटे जाई जानी ए बाटे तो पोषी परिबो तोल बाटे आई कि से बाटे आई जाऊ हां से बाटे पोषी से पटे के बाटे गुटे तो पोषी अछि ताको तार हां हां से तो ई बाटे को जाऊ हां हां से पिया पड़े छे हां के आसे पछू देता है बोला देखो कि दुआ जोटाले सोई पड़ो गुटे गुड़ ना गुड़टा ना गुड़े तो सीधा बड़ो नहीं है ना लाला रसी टान ना सब सजा नहीं छिड़ा नो हो पूरा नांगुलाटा मोड़ उठलो थर के बात के उठला रोज रेस्ट लो बोले आगुर पाखे जा पड़े बोले नांगुड़ा कल पछरे सिगटी हो तो नांगुड़े हाथ मारा आराम से पड़े और ये बात पड़े आगुर भाई मो काट दियो आसुने डरी